डिंगल रसावल में आपरो गणमान्य स्वागत करूं। आज आपने सुणाऊं युग पुरुष पूज्य श्री भगवान सिंह जी रोल साहब सर री कीरत कथा। के क्षत्रिय कुल में जामो वावण सूं कोई क्षत्रिय नी होया करे। क्षत्रियपणो धारण खातिर त्याग, समर्पण और साच री घासोटी माथे तपणो पड़े। क्षात्र धर्म रे उणियार आचार विचार पण राखणा पड़े, तद दुनिया कदर किया करे। सेवट सपूत पुरखों री कमाई माथे किता दिन तोड़ोला? बळते माथे जे कूच री आगे नी कीधी, तो बैठ्यों बैठ्यों एक दिन बूझणी तय है। एक राजपूत रे घरों जलम लेवण सूं राजपूत तो बण सके, पण कोई क्षत्रिय नी बण सके। क्षत्रिय बणवा सारू शास्त्रों मुजब संसार रे आदि धर्म क्षात्र धर्म रो पाळन करणो पड़े। युग पुरुष पूज्य धन सिंह जी री थपायोड़ी सामूहिक संस्कारमयी कर्म प्रणाली आधारित श्री क्षत्रिय युवक संघ क्षात्र धर्म रो निकेळवो मार्ग बतावे। क्षात्र धर्म किणी जात पात में बंध्योड़ो नी है। जको मानवी क्षातात् त्रायते इति क्षत्रियः वाली उक्ति मुजब विनाश सूं रिछा करे, बो ही क्षत्रिय है, बाकी सब झूठो दिखावो है। एड़ी ऊंचे दर्जे री बातों कोई साधारण बुद्धि मानवी कदे सोच ही नी सके। ए चीज तो एक कर्मयोगी सुलझोड़ो साधक ही बता सके। और ओ सतपुरुष सामर्थ साधक हा श्री क्षत्रिय युवक संघ रा चतुर्थ संघ प्रमुख और संरक्षक पूज्य श्री भगवान सिंह जी रोल साहब सर। वाकई पूज्य श्री भगवान सिंह जी एक देवदूत बण इण धरती माथे आया हा, जिणा क्षत्रिय कुल में जलम ले प्राणी मात्र रे कल्याण और मोक्ष रो मार्ग बतायो। आप श्री री जिया जूण में किण भांत आध्यात्मिकता रो अविरल झरणो खळक्यो और आप किण भांत सांसारिक पंपाळां सूं ऊपर उठ ईश्वर री अपरंपार माया ने ओळखी, तो सुणो सा सतपुरुष भगवान सिंह जी रे विराट व्यक्तित्व री एक छोटी सी झांकी कीरत कथा में। आपरो अवतरण 2 फरवरी 1944 रे दिहाड़े सीकर जिला री फतेहपुर तहसील रे रोल साहबसर गांव में ठाकुर मेघ सिंह जी री जोड़ायत श्रीमती गोम कंवर री कोख सूं होयो। दिवस फरवरी 2 सन 44 साल में अवतरियो नर जोय भू पर भगवान सी। स्कूली भणाई पूरी कर आप 1961 में लोहिया कॉलेज चूरू में दाखलो लीधो। अठे रतनगढ़ आईटीसी शिविर रे दरमियान आप पूज्य श्री धन सिंह जी रे संपर्क में आया और जोहरी असली हीरे री परख्या कीधी। 1963 में रतनगढ़ शिविर सूं आप श्री क्षत्रिय युवक संघ रे रंग में रंगीज गया और उत्तरोत्तर ओ रंग गहरो वहतो गयो। तन जी तन तपवाय युवक संघ सिरजावियो। उण उजवळ पथ आय भयो मगन भगवान सी। लूंठी लगन लगाय तणे राज संग तपियो। पारस संगत पाय भळहळियो भगवान सी। सन 1964-65 में आप धन सिंह जी रे सांसद काल में दिल्ली और 1967 में सिवाणा में व्यापार हेतु सागे रह्या। इण बिचाळे सिवाणा ठाकुर तेज सिंह जी रा लाडेसर श्रीमती दरिया कंवर जी रे सागे आपरो मंगल परिणय बंधन होयो। 1979 में जद पूज्य श्री धन सिंह जी रो स्वर्गवास होयो और आप श्री नारायण सिंह जी रे मोय धन सिंह जी रो स्वरूप देखवा लाग्या। मस्त फकीरी मौज निरखी संग नारायण रे, आयुवान तणा योज भरियो उर भगवान सी। उल्लेखण जोग है कि श्री आयुवान सिंह जी हुडील संघ रा द्वितीय संघ प्रमुख रह्या। संघ रा तृतीय संघ प्रमुख पूज्य नारायण सिंह जी रेड़ा विविध कष्टदायक योगिक क्रियाओं में पारंगत महातपस्वी साधक हा। आप सांगोपांग संघ प्रमुख जीवन ईश उपासना और मोक्ष प्राप्ति ने समर्पित रह्यो। में नारायण सिंह जी स्वर्ग सिधाया और संघ प्रमुख री जिम्मेदारी भगवान सिंह जी रे कंधा ऊपर आय गई। संघ प्रमुख रे रूप में आप श्री लगातार 32 वर्ष श्री क्षत्रिय युवक संघ रे रूंख ने मनोयोग और दूरदृष्टि सूं एड़ो सांवठो सींच्यो, जिणरी जड़ां ठेठ सात पयाळां पूगी और शाखावां राजस्थान, गुजरात रो सीमाड़ो पार कर महाराष्ट्र, दिल्ली, मध्य प्रदेश, हरियाणा, उत्तर प्रदेश समेत आखे भरतखंड में पसर गई। हर बल रहत हमेश संघ उपवन सरसावियो, दीपत आखे देश सूरज सम भगवान सी। पुरुषारथ परवाण सींच्यो संघ वट सांवठो। पाई जग पहचान भागवान भगवान सी। वाह, आपरे प्रयासां सूं गीता रे दर्शन आधारित संघ री सामूहिक संस्कारमयी कर्म प्रणाली री सौरम सात समंदर पार प्रवासी भारतीयों लग पण पूगी। आपरी सकल जिया जूण संघमय ही। उठत बैठत, जागत सोवत, हालत चालत, फकत संघ री बात बिना दूजो कीं नी। सन 2000 में आपरा अर्धांगा जी जद स्वर्ग सिधाया, उण बगत आप एक शिविर में गुजरात पधार्योड़ा हा। वसुधैव कुटुंबकम री भावना मुजब सकल संसार आपरो कुटुंब हो। आप कहता के क्षत्रिय वो है जिको खुद मर अवरों ने जीवण रो अधिकार देवे। संपूर्ण विश्व में जो अराजकता है, उससे निजात दिलाना भी कर्तव्य और धर्म हमारा ही है। तो हम जो कुछ भी कर रहे हैं, वह केवल जाति के लिए नहीं कर रहे हैं, केवल राष्ट्र के लिए नहीं कर रहे हैं, संपूर्ण मानवता और संपूर्ण प्राणी के लिए कर रहे हैं। तो अभी हमारे समझ में नहीं आया है और लोगों के तो बिल्कुल ही समझ में नहीं आया है, इसीलिए इसको जातिगत संगठन कहते हैं। क्षात्र प्रवृत्ति कोई जातीय प्रवृत्ति नहीं हो सकती, बल्कि कोई राष्ट्रीय प्रवृत्ति भी नहीं हो सकती। ये अंतर्राष्ट्रीय और संपूर्ण मानवता के लिए प्रवृत्ति है। और जिस समय क्षात्र धर्म की बात कही गई थी, उस समय न तो जातियां बटी हुई थी, न देशों की कोई, राष्ट्रों की कोई इस प्रकार की सीमाएं थी। क्षात्र धर्म किसी सीमा में नहीं बंधता। चलता रहे मेरा संघ, यही तो मेरा जीवन धन। ओ गीत आप श्री रे रोम रोम में रम्योड़ो हो। शाखा, स्नेह मिलन शिविर, संपर्क जात्रा, दाम्पत्य शिविर, बालिका शिविर आदि रे मार्फत संघ री बात घरों घर पुगावण री आप जको अलख जगाई, उणने शब्दों में नी समेटी जाय सके। श्वास समायो संघ शाखा स्नेह दंपत शिविर, रजपूती रे रंग रंगियो बड़ भगवान सी। सन 1995 में एक दिन आपरे अंतस में एक हिलोर आई के समाज रो आधो भाग तो इण संस्कारमयी क्रांति सूं अछूतो है। मात शक्ति रे सहयोग बिना कोई काम कियां सिरे चढ़ेला। और आप संघ में मात शक्ति री भागीदारी तय करवा खातर दाम्पत्य शिविर और बालिका शिविर लगावणा शुरू कीधा, जिणरे संचालन री जिम्मेदारी बुजुर्ग स्वयंसेवकों और पढ़ी लिखी प्रौढ़ महिलाओं ने सौंपी। संघ रा वरिष्ठतम स्वयंसेवक और पूज्य श्री रा निकटतम सहयोगी आदरजोग दीप सिंह जी बेण्या का वास बतावे कि 1995 में दंपत्ति शिविर री शुरुआत सालासर चूरू और बालिका शिविर री शुरुआत धंधुका गुजरात सूं हुई। आज ओ नवाचार परवान चढ़्यो है। आज पुरुषों रे ज्यूं बालिकाओं और महिलाओं रा बाकायदा शिविर लागे और सांगोपांग संचालन पण मात शक्ति क्षत्राणियां कर रही है। मात सगत रो मान संघवत राख्यो सांतरो, शिविर महिला शान भड़काई भगवान सी। श्री क्षत्रिय युवक संघ रो कल्याणकारी संदेश सीमांत लोगों ताई पुगावण सारू आप राजस्थान गुजरात रे सीमाड़े सूं लगते बॉर्डर रे गांवों री जात्रा कर आम जन सूं भेट्या और संघ रे पुराणे स्वयंसेवकों ने पाछा संघ सूं जोड़ण री जुगत कीधी। आप श्री भूलां भटक्यां बांधोड़ों ने गले लगाए संघ शक्ति री अमृत गुटकी पिलाई और वांरे हिवड़ा में क्षात्र धर्म री जोत जगाई। प्रीत तणो पैगाम जन सद्भावी जातरा, उमड़े पड़ी अवाम भेट्या जद भगवान सी। भूलां रो भगवान बिछड़्या बंधु बुलाविया, गहरो दे सद ज्ञान भो भांज्यो भगवान सी। संघ विस्तार रे सागे आप जको सामाजिक जागरण रा पुण्य काम कीधा, वांने अंगुलियों ऊपर नी गिणाया जा सके। बालिका शिक्षा खातर सीकर रे मांय श्री दुर्गा महिला विकास संस्थान री शुरुआत कीधी, जिणमें आज सैकड़ों बालावां तरह तरह री तकनीकी और व्यावसायिक भणाई कर रही है। समाज ने राजनीति सूं जोड़ण सारू आप श्री प्रताप फाउंडेशन री स्थापना कर संघ शक्ति संपादक श्री महावीर सिंह जी सरबड़ी ने संयोजक मुकर कीधा और संगठन ने मजबूत बणावण खातर हर जिलेवार समाज सेवक मोट्यारों ने जिम्मेदारी दीधी। बारा यथार्थ गीता प्रणेता पूज्य गुरुदेव स्वामी अड़गड़ानंद जी महाराज आपरी कुंदन करणी और श्री क्षत्रिय युवक संघ री प्रणाली और वांरो दर्शन देख आपने शिष्यत्व री सौगात बख्शी। बापजी रो आध्यात्मिक संदेश संघ में लागू कर लोगों ने मिनख जूण रे छेले लक्ष्य मोक्ष रो मार्ग बतायो। गुरुगम बगसण ज्ञान अड़गड़ानंद ज आविया, मिलिया संत महान भगत रूप भगवान सी। जय संघ शक्ति जाप जपिया जिया जूण में, ओळख लीधो आप भगवन कूं भगवान सी। आपरे अधरों ऊपर साक्षात सरस्वती माँ खेल किया करती। संघ रे ग्रीष्मकालीन ओटीसी शिविरों में हर रोज आपरो प्रभात संदेश वेतो, जिणमें हरेक दिन नवी बात, नवा शब्द, कोई शब्द री पुनरावृत्ति नी वेती। राम जाणे आपरे शब्द कोश में किता शब्द भर्योड़ा हा। धारा प्रवाह सूं सरल साहित्यिक हिंदी में आपरो उद्बोधन कोई दिव्य वाणी सूं कम नी वेतो। सगळे शिविरों रा प्रभात संदेश रिकॉर्डेड और लिखित है, जको बगत रे परवाणे एक प्रेरक ग्रंथ रूप में प्रकाशित वेला। बाड़मेर रे मोय भारतीय ग्राम्य आलोकयान ट्रस्ट नांव सूं ऋषि मुनियों री तपोभूमि तर्ज ऊपर देव रमण करे जेड़ो आश्रम विकसित करवा रो नजरी नक्शो आपरे मगज री उपज ही। ओ आश्रम आज एक आदर्श शिविर स्थल रूप में युग पुरुष री जस गाथा उकर रह्यो है। आपरो कौटुंबीय हेत और लाड प्यार आपरा लाडका टाबरिया कदे नी भूल सके। आज आलोक आश्रम रो कण कण और पत्तो पत्तो आपरे बिजोग में झुरके रह्यो है। बालो उजवळा वेश, फरहर दाढ़ी फुटरी, कोंधे धवळा केश, बाबोसा भगवान सी। आप तणो आलोक आज अडोळो आश्रम, कळपे बंधव लोक भूलो किम भगवान सी। कळझळ रही कूक बाबोसा री बाइयों, हिवड़े उठे ज हूक भूले न भगवान सी। सन 2021 में पूज्य श्री भगवान सिंह जी ने आपरे अंतस में एहसास वे गयो के अबे फगत 4 बरस जीवणो है। तद सर्वगुण संपन्न साधक श्रीयुत लक्ष्मण सिंह जी बेण्यो का वास ने 4 जुलाई 2021 रे दिहाड़े संघ प्रमुख रो दायित्व संभाळाए आप संरक्षक रूप में मार्गदर्शन देवण लाग्या। आपरे विलक्षण व्यक्तित्व रो हर कोई कायल हो। संघ थापना री रजत जयंती, हीरक जयंती और संघ संस्थापक पूज्य श्री धन सिंह जी री जलम शताब्दी रा जलसां री ऐतिहासिक लाखों री अनुशासित नफरी आपरी सांगोपांग संगठनात्मक शक्ति री साख भरे। 22 दिसंबर 2021 रे दिहाड़े राजस्थान री राजधानी संघ री हीरक जयंती रे मौके श्री क्षत्रिय युवक संघ रो जको विराट स्वरूप देख्यो, वो पूज्य श्री भगवान सिंह जी री सूझ और संघ प्रमुख लक्ष्मण सिंह जी री नेतृत्व क्षमता रो जीतो जागतो प्रमाण हो। अखबारों और टीवी वालों जयपुर बणी केसर क्यारी नाव सूं खबरों चलाई। इण तरह आप श्री रे मार्गदर्शन में आलोक आश्रम में पूज्य श्री धन सिंह जी रो मुख बोलतो स्मारक तैयार होयो। आपरी ऊजळी उम्र रा 81 बसंत पार कर 64 बरस संघमय जीवन रो अमीय रसपान कर आप श्री 5 जून 2025 ने पुरुषार्थ और पुण्य कमाई री पोटली बांध परम तत्व में प्रविष्ट वे गया। आज क्षात्र तेज रे उजाळे संसार ने धर्म कर्म रो संदेश देवण वाले एक जुग पुरुष रे अवसान सूं देश और समाज ने जको अणमाप घाटो होयो है, उणरी पूर्ति कदे वेणी नी है। 5 जून 25 सकल जूण जग सामटी, आप समाया ईश भोम तजे भगवान सी। आपरी छेली जात्रा संघ शक्ति भवन जयपुर सूं रवानी हुई, जिणमें हजारों लोग शरीक हुआ। देश रे प्रधानमंत्री मोदी जी समेत देश दुनिया रे नामी गिरामी लोगों माननीय संघ प्रमुख जी रे नाव कई शोक संदेश भेज एक जुग नायक ने श्रद्धा सुमन अर्पण कीधा। मूं 1985 बड़ा बाग जैसलमेर ओटीसी शिविर सूं आपरे शरण आयो और 40 बरस आपरी कृपा दृष्टि म्हारे ऊपर रही। आपरे विराट प्रेरणादायी व्यक्तित्व ऊपर कीं लिखणो सूरज ने दीपक दिखावण समान है। फगत एक सोरठा रे सागे गुरुदेव ने शब्दांजलि अर्पण कर ईश्वर ने अरदास करूं के आप श्री ने कुंदन करणी मुजब परम पद मिले और एड़ा सतपुरुष इण कौम में अवतार लेता रेवे। आप ही मम आधार, आप तणो बड़ आसरो, दीप तिहारे द्वार, भव तारो भगवान सी। ओम शांति।